ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೊತೆ ಹೆಜ್ಜೆಯನ್ನು ಹಾಕ್ತಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಎಲ್ಲ ಮುಖಂಡರು ಜೊತೆ ಸೇರಿ ಹೆಜ್ಜೆಯನ್ನು ಹಾಕ್ಬೇಕಂತ ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಬಗ್ಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕಾಳಜಿಯನ್ನು ವಹಿಸ್ತಕ್ಕಂಥವ್ರು. ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಹೆಜ್ಜೆಯನ್ನು ಹಾಕಿರ್ತಕ್ಕಂಥ मुस्संते आपण समाज सारी कांई देशमा, आपण कर्नाटक राज्यमा छा, आपण सेरी जवाबदारी होतमळ कोण आपण महान नायक प्रभु चव्हाण साहेब मिनिस्टर वेन आमले छे। म्हणून आपण सेरी परवागी एक चप्पाळे मारलो के तमेन सेरी परवागी स्वागत करलो छे। म्हणून ई संजय कार्यक्रमान आपण ದೇವಸ್ಥಾನ ಕಮಿಟಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಶ್ರೀ ರಾಮನಾಯಕ್ ಸಾಹೇಬ್ರ ಆಮಲೆ छे, वो ಅಧ್ಯಕ್ಷತೆ ವಹಿಸಲೇನ್ ई संजय कार्यक्रम चलादेणो के तमार सेरी परवागी पूछलेरो छू, स्वागत कररो छू। उत्तर आपण हीरा वीरा सेरी मालूम छ जकोण आपण खरा समाजात भीष्म छ जो आपण हीरा वीरा आमले छे, वरुनी ಕೂಡ तमार सेरी परवागी ಸಾಯಂಕಾಲದ ಸ್ವಾಗತವನ್ನ ಬಯಸರೋ छू। उत्तर आपण अध्यक्ष पिल्लर भोजा नायक भिया आमले छे, वरुनी ಕೂಡ ई समाजार परवागी, ई ದೇವಸ್ಥಾನ ಕಮಿಟಿ परवागी स्वागत बयसरो छू। उत्तर आपण गुरुनाथ भिया आमले छे, वरुनी ಕೂಡ ई कमिटी वतीती, तमार सेरी वतीती स्वागत बयसरो छू। आपण वसंत राठोड आमले छे, वरुनी ಕೂಡ स्वागत बयसरो छू। आपण चंदा नायक आमले छे, बंजारा नौकर संघ अध्यक्ष आमले छे, वरुनी ಕೂಡ स्वागत बयसरो छू। उत्तर आपणे नान्या नायक आमले छे, वरुनी ಕೂಡ तमार सेरी परवागी स्वागत बयसरो छू। पुट्टा नायक आमले छे, गुरुनाथ, आपण वेदिके पर आपण उमेश काई आपणे सेनी प्रभाती रंजसरे छे, अवो राष्ट्र प्रशस्ति लेमले छे काई गायनमा, वरुनी ಕೂಡ ई वेदिके पर छे, वरुनी ಕೂಡ स्वागत बयसरो छू। ई कार्यक्रम आमले आपणे रत्न काई काई तोंदरेगुळ छे, लक्षांतर आदमी ई 3-4 दाड़ ई देवीर खाली ई उत्तर भागान आपणे काई छे ई भीमासती तीर्थराजा देवस्थान काई छे, ऊ देवस्थानन सर्व भक्तादिगळु 3-4 दाड़ानंत काई काई समस्येगुळ छे, वनुन अत्यार कार्यदर्शी वेन आपणे रघुनाथ भिया अतेर संक्षिप्त वाये को सूक्ष्म वाये, आपण मिनिस्टर गमनान जायद, अत आपण काय छाई एवढी बयेसीमे भागातू वेद राज्यार मूले मूलेती पक्कत राज्यावाले ಕೂಡ महाराष्ट्र, आंध्र, से एवढीती से आपणेन ई याडीर भक्तादिಗಳು वेन ओर ದಯೆತಿ ओर येती ಕೆಲವು से ಅನುಕೂಲ ಪಡೆದ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಲಕ್ಷ ಲಕ್ಷೋಪದ ಆದಿಯಲ್ಲಿ ತಾನ್ ಆರೇಚ ಒಂದೊಂದು ಮೂಲ ಸೌಕರ್ಯಗಳ ಬಗ್ಗೆ आपणे ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ರಘುನಾಥ್ ನಾಯಕ್ ಒಂದೊಂದು ಸೂಕ್ಷ್ಮವಾಗಿ ಕೇಣು, पच आपण साहेबर मुंडे वळीती आपणे ಕೂಡ चार ಹಿತವಚನ वो काई कच आपण समाजार ಬಗ್ಗೆ ಒಂದೊಂದು ಮಂತ್ರಿಗಳು आपण नामले सकेन केतो, अप्पा आपण रघुनाथ भिया अतेर वास्तविकವಾಗಿ काई छ ಒಂದೊಂದು ಉದ್ಘಾಟನೆ करनाकन आपण मंत्री आज आपणे दीप ಬೆಳಸ್ನಾಕನ್ आपण रघुनाथ भिया इके देखेन पूछले रोज। आज जो तुमकुर डिस्ट्रिक्ट मार आपणो भाई आपणो प्रभु चव्हाण भ्यारती हमार दियो लगाडरो छ, कनाई आचो सोचच भ्याऊ, आचोच काम करत छ, जना आचो जो रोच, आज यू कामार एक 20 वर्ष जो एमएलए वेणो, समाजेम आंग भविष्यरो मंत्री वेणो गला, मुख्यमंत्री वेणो हमार आशा छ गोरमाटी माई। से जय सेवालाल, जय सेवालाल। ए प्रभु चव्हाण भ्या प्रभु छ, आपणो हीरा, हीरा छु, आपणो गोरमाटी समाजे माई एकैक मंत्री छ, से जय सेवालाल, जय सेवालाल। अब आपण कार्यदर्शी अतेर कायम छ समस्या आपणे ई समारंभमा याडी भीमा सती सीताराम स्वामी बापूराव ओनोन नमन करतो। आज आमले आपणे कर्नाटक राज्यारो, आपणे समाजारो एक गण्य व्यक्ती, कर्नाटक सरकारान प्रतिनिधि मंडळ प्रभु चव्हाण साहेबरे, ई वेदिके पर छको से गण्य महाशयरे, मुंडा छको से मार भाईपणावो, मार भाई बहेनो, म सरकार गमनान लिया रतराज, आता आपणेरो कलको छको जमी 1 एकरे 68 गुंठे। ई जात्रान भळदको आदमी 2 लाखेती जापा। ई भळदको चार दाड़ अंतच आपणेरो भाई बहेन से भळच, जात्रा करलेनाच, डेरे हुडलच, घर करलच। आದ್ರೆ वो अनुभवसको समस्येगळु हमेन आंकिते देखेनी, देखेनी जो पूरले जारेचा। केवल आता पांच हेಣ್मक्ळु टॉयलेट छ, पांच बाथरूम छ। ये आम्हाला जो लक्षांतर हेಣ್मक्ळु ने वो पांच टॉयलेट बाथरूम हम करें, उन्हें क्यों मेंटेन करें, देन साध्य। प्रप्रथमವಾಗಿ आवजको आपणे बेनो संतोषವಾಗಿ अत्रेन जायेन व्यवस्था करेन काई तो सरकार गमनार्षणो। केवल मेन रोड ती ई याडी साहेबने सन्निधिन 330 मीटर अंतरा छको लांबो। हम निगमन अनेक बारी अर्जी दिने, एक आचो सो कांक्रीट रोड सरकारती करान दवो। म पाच कणा को एक जिल्हा परिषद मेंबर अध्यक्ष वेतो तना, ओन एक रोड करायतो, वो रोड से खासगी वाले रहते, ओने नंबर ಸ್ಥಳೀಯವಾಗಿ ಎತ್ತೋ ಜನ, ओने काई काई कराती, ओने से देख ले, वो अतरा जागा छोड़वा बोलतो। अब हम ही तो ही हमारे भाईपणा के पूछो तो दिशा दमानी के नहीं, एक सुव्यवस्थितवाद रोड कराएंगे, हमें कष्ट भी नहीं करेंगे, मुख्य दोस्तों। आದ್ರೆ वो जमीन पर हमें जागा छोड़ी, वो सरकार कदी वो रोड मंजूर करन रखतो, सरकार देरी जना कतरा होते, एक रोड कतरा जमीन चालू करेंगे, सरकार वन अक्वायर करलस। जेर कारणे हम सरकार हम पूछले रहता, एक चूर दी व्हेकल आन जावो, हमें एक रोड करान देणो करे। अत्ते भळमले को लक्षांतर आदमीने आपणे छको चार बोरवेल छ, चार बोरवेल इत्ते सततವಾಗಿ पाणी मारतो, इवने एक 10% ಕೂಡ हम पाणी सप्लाई करत मेनी। एन कन्नाई शाश्वतವಾಗಿ एक मोटो ओवरहेड टैंक करन हमें अनुकूल करन देणो करन के म सरकार परवागी म, सरकारान तमार सेरी परवागी म पुतलो। ई 65 वर्षेती एक ही वर्ष जात्रा तपसाई जो आम्हाला जो घण लोक आता छ। ओनेरो बेडके काई छ, ये से बेडके सरकार इन्वेस्ट एक विचारा म केणो तो केणो को कोनी को मन मालूम छेनी। ई सरकार आयोजन पंच निगमाती 4,50,000 रुपया छोड़तो। एक पैसा ही कुण आपणे ई जागामा दिना कोनी सरकारमा। ई भारी नंतर मा वाते करणो लागत। ದಯವಿಟ್ಟು मंत्री साहेब आज आमाले छ, सरकार आज आमाले छ, आपणे समाजार व्यक्ती छ, अते समस्या काई करन देख आणि आपणे वजको सवलत ना सरकारमा फाईट करन राजनो, हाई करन केले। अजी आमाले जको से गण्य व्यक्तिगुळु बेटे। वो सेच हीरा बी आवेद, भोजा बी आवेद, गुरु बी आवेद, अजी कोण कोण छ, से पण आता समस्या आहे। मंत्री साहेब व्यवस्थ मले छ, मंत्री साहेब नाणी मंत्री जो कोनी, वो काई आपण छा वो व्यवस्थेमा छ, कसे केतो, मग गोदो सरकारमा सोप अँड डिटर्जंटमा एकलो डायरेक्टर वेतो, साहेब क्षेत्र वाळो एकलो पाटील केताणी मातला डायरेक्टर वेतो। पण प्रभू चव्हाण साहेबेन MLA जना तिथी जना बराइन केता जात्रा छ आवो के। हमारो उद्देश्य काई छ केतो आपणे समाजमा कोण कोण गण्य व्यक्ती छ, बलावणो, ई समाजन परिचय करावणो केताणी नवेती कोण MLA विना मरत वयन प्रतिवर्ष जन हम बलायर हमार कर्तव्य छ बलावाचा। आज रे आपणे जात्रा ಒಳ್ಳೆ सेशन चालू जको टाइमेमा ओने क्षेत्र छोड़ना कन चार पांच दाड़ अत्तान बेंगलुरुमा सेशनमा रजेन काटे। थावर दिनद्वारे ओने क्षेत्रान जान ना बळतो, वो अनेक कार्यक्रम जेमा छ, ई जात्रा ना तो ओने क्षेत्र कार्यक्रम से गमाले जेर कारणे बहुतेक कुणी MLA वो कोई आरे कोती। हम प्रभू चव्हाण साहेबेन गोचको जात्रानी बलाइन केते, ओर आंगेर जात्रानी हम बलाइन केते, बट मा आंग सेम प्रोग्राम जना को जेर कारणे मा आय कष्टाच करके होगे जना हम ओने ओनेरो कसे करतो ई 5 वर्षेन इलेक्शन आय तक अधिकार मळस के नाही बेंगलुरुमा सेता तरी क्षेत्र छोड़े करतो, वो क्षेत्र आदमी हाथ छोड़ना करतो, आपणे वाळो सगळो एक आदमी आपण गमालाच होता। आपणेती, आपणे साहेब आहे, कोई कोई एक वत अधिकार मारतो। आज कोई सहाय पुरुष को एक नाट्य रीतिमा आपणे सहाय वच करेंगे हम केले। अभ्यर्थता हम जान हमारी क्षेत्र रे मंत्री साहेब रे ना, बड़े के ना, यानी కూడా वत हमारे ते, वत जान हमारो मंत्री साहेब रे रुपये, उन्हें तो जान के जना वो बुलाए जान हमें इंट्रोड्यूस करन प्रयत्न करूँ तो हम चुके। कारण हमारो क्षेत्र मंत्री साहेब रे कन जना, ये ಈಗೇನ ಬಂದು ಹೋದ್ರೆ ಈಗ ಇಲ್ಲ ಸರ್, ಬಂದಿದ್ರು, ಹೇಳಿದ್ವಿ, ನೀವು ಒಂದ್ಸರಿ ಹೇಳಿ ಕರೆ ನಮ್ಮ ಊರ್ಕನ್ ವಾತೆ ಕಿದೈತೆ. ಆದ್ರೆ ಸಾಹೇಬ್ರೆ ಅನೇಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರ್ತೋಯ್, ಸೇಮ್ ಮುಗಿಸ್ಲೆ. ಕೊನೆ ಮಾತು ಈ ಜಾತ್ರಾ देखनो याडी साहेब आशीर्वाद लेडो करो नामले छ। ಭಾರಿ ಸಂತೋಷ ಆಗಿ ತಕ್ಕನ ಈ ಕ್ಷೇತ್ರ ಸಮಸ್ಯೆಗಳು ಕಾಯ್ಚ, ಈ ಸಮಸ್ಯೆಗಳು ತಮ್ಮ ಮೇಲ್ಮಲೆ छ। ಆಮೇಲೆ ಅತ್ಯಂತ ಮಹತ್ವವಾಗಿ ಚಾಮುಂಡको पियेर पाणी ಶಾಶ್ವತವಾಗಿ एक over tank type एक 10-15 हजार लीटर, एक ओरो मोटो एक टैंकर 15 जणो, चोथी चोथीमा ಹೆಣ್ಮಕ್ಳು, ಗಂಡ್ಮಕ್ಳು ನಾಳೆ टाइम आवतो छतको सफिशिएंट ಆಗಿ वच्च। एक वियानात्र को ये मोटो मोटो फंक्शन वजना भारी समस्या वच्च। ये समस्या बಗೆಹರಿಸೋ कतो सरकार मोटो मनस करताणी ई क्षेत्रने को अनुदान जापा देताणी कोई तो करे, हम काई कोई कॉन्ट्रैक्ट करे वाले छेनी, कोई तो करे दे, आचो काम करा देणो करके पूछले। आज आमाले जको मंत्री साहेब तमा सेरी परवागी हच्चो पण वंदना ತಿಳಿಸ್ತಾ मार वात मुಗಿಸುತ್ತೇನೆ। जय हिंद। पियेन पाणी चाणो। आदमीन मूलभूत सौकर्य काई? घर, पाणी, बेळकु, नीरु, शौचालय। आपणे मंत्री, आपणे प्रीतिय मंत्री प्रभु चव्हाण आंगेर जे ई कार्यक्रममा ओसे काई रघुनाथ त्याग कोच ओसे करच के आशा भावनाती ओन दोन कुदट चप्पाळे। अब भिया आपणे मंत्री साहेबरो आंगे कार्यक्रम जावळ छे। ई कार्यक्रम उद्देशिसी आपणे वाते करनो के उनकन विनंती करू छु। जय बोलो प्रभुराव चव्हाण की, जय बोलो सेवालाल महाराज की, जय बोलो मरियम्मा याडी की, जय बोलो तीर्थराज महाराज की, जय बोलो सतीबाई याडी की। जय बोलो भीमा सती की। आवाज ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ। जय बोलो भीमा सती की, सिद्धराज स्वामी की, सेवालाल महाराज की, याडी मरेमा की, डॉक्टर रामराव महाराज की, से खावाळे पिवाळे की। सेवालाल, संत सेवालाल महाराज, नौ कोटी बंजारे तांडेम जान भोग लगायवाळो डॉक्टर रामराव महाराज, ये भागेर माई बंजारान आशीर्वाद करायवाळो भीमा सती, समाजेन जागृत करेवाळो सीताराम महास्वामीजी, ये से महापुरुषेन वंदन करताणी ये यात्रा महोत्सवे अंतर्गत अब भिया केरे तो 75 इयर्स, 75 वर्ष आपणो भारत स्वातंत्र्य 75 वर्ष हेगे आणि देवेन भी 75 वर्ष हेगे। तो ई भीमा सतीम कतरा सत हेणु, भीमा सतीम कतरा सत हेणु। इंग्रजेरे जमानेती देवेर पूजा करायचा। असे भीमा सतीन मार कोटी कोटी नमन करूचु, वंदन करूचु। आन ओरे लारे तीर्थराज स्वामी जे सत्य सारू, समाजे सारू त्याग करेवाळो, समाजेन मोटो करेवाळो तीर्थराज स्वामीन भी मारो कोटी कोटी नमन करूचु। आन आसो मन वाटरो छ, अतरा दाड़ा आत्मा काय कोनी, काय मारो चुको रे, आता का कोनी आया मैं? आता का, अतरा लेट का हेगो मन आया? अतरा सुंदर यात्रा, अतरा आचे लोक, अतरी सुंदर मूर्ति, अतरा सुंदर रथ, मा आय कोनी रबिया। काय तो दांडो तमन। मन दांडो का आय कोनी माता? का बनाय कोनी, पण का आय कोनी? भिया जब तो आप करतो, आए थे कैसे? मार कने। तो ये यात्रा महोत्सव पर आता मंचे पर विराजमान हमार समाजेर हस्ती श्रीमती श्री देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष रामा नायक, जे ट्रस्टेरो अध्यक्ष छ, ट्रस्टेर माय काई आचो भला लागत छ, देखेवाळो ट्रस्टेरो अध्यक्ष, भीमा सती तीर्थराज स्वामीरो ट्रस्टेरो अध्यक्ष रामा नायक जी, बंजारा समाजेन एकत्रित करेवाळो, सेवालाल गडेन काम करेवाळो, सेवालाल गडेन सजायवाळो, हमारे नारे सरकारेर माई CM रो सेक्रेटरी हीरा नायक भिया, बंजारान हमेशा समाजेरे कोसा लगा जान बोलेवाळो, बंजारा निगमेरो माजी अध्यक्ष आणि आजी वेटरनरी जो म मंत्री छूं, वो बीदर युनिवर्सिटी रो मेंबर भोजा नायक भिया, महाराज की दोस्त एक देवता सा तो। ओर लारती गुरुनाथ भिया, काई मोटो सेवा भार पटका बांधलेन काचे चम चम करी छे। गुरुनाथ भिया, नान्या नायक, कत्ते बी रो, पिसार नान्या, क्यों नान्या? वो नान्या नायक हमेशा चंद्र नायक MD, Banjara निगमेरो MD छे। समाजेरो भी MD छे। ओन क्यो छूं आता जे जे लागत छे, देणो लागो, न तो खुर्ची खाली करणो लागो। तालियां, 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 जोर से तालियां। मैं भी ना दिनो, मार भी खुर्ची खाली। ई मंत्री सेवा भायार मंत्री पद छे। बंजारा समाजेरो मंत्री पद छे, मारो मंत्री पद कोनी। मार ड्यूटी छे, मार कर्तव्य छे, तमार सेवा हे चावछ। तो रघुनाथ भिया, ये दोडनेगेरे तांडेर नायक कारभारी, ವೇದಿಕೆ पर बैठे ಜುಕೋ ಸೇ ಗಣ್ಯರು, ಎಲ್ಲ ಭಕ್ತಿಗಳು, ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರು ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ, ವಂದನೆಗಳು। अतरा आचेती यात्रा करो छो, आपण संस्कृती काई छ, आपण कतेती आये छा, आपणो पेलो काई छ, मारी वाते कळरीच का? ಮಾರಿ ವಾತೆ ಕಳ್ರಿ ಇಸ್ಕ? ಎಲ್ಲರಿಗೂ ಅರ್ಥ ಆಯ್ತು? ನಮ್ಮ ಭಾಷಾ ಅರ್ಥ ಆಯ್ತು? ಮಾತಾಡ್ಬೇಕಾ? तो सेवालाल जना लढणी लढतो, सेवालालेन कोई लिटे कोनती। भीमा सतीन कोई लिटे तो काई? भीमा सतीन कोई लिटे कोनती। चित्रास बापून कोई लिटे कोनती। आपणे समाजे सारू आपण आंगाडी गल्दीती दिल्लीना बळदे पर, गरश्या सांडे पर काय जाते ते? लदणी। लदेणी कशे? कशे लदेणी? नुणेर, नुणेर, खारो विक। आज तम शे काट मेले छो। शेरे घर उकळरी छे। नुण घाले तोच आचो लागे। चव आवच। नुण छेई तो चव छेई। जना पूरा देशेरे लोकुना, भारतेरे देशेरे लोकुना नुण कुण पुरायो? नुण कुण पुरायो? गोर समाज। सेवालाल महाराज पुरायो, सेवालाल महाराज बंजारा समाज पुरायो। वो अवसेर आपण गोरमाटी छा। पृथ्वीराज चव्हाण अवसेर गोरमाटी छा। याडी जगदंबार सेवा करे गोरमाटी छा। आपणो इतिहास, महाराणा प्रतापरो इतिहास आपणो। आपण से भूल जावाचा। आपण भाषे को रोज उलट जारे तो। कुछ आपण लोकुमा एकजूट कमी छे, एकजूट। जतलक आबा की ट्रस्टरो भिया बोलो, आता पाणी छेनी, आता शौचालय छेनी, म तमेन कूछू, म सरकार मंत्री छू, जादा काई बोलू नी। तम जर एकजूट रियो, मारो बाप भी काम करिये, मारो बाप काम करिये, म रू। तालिया, तालिया, तालिया। हीरा भिया रिय, भोजा भिया रिय, कोई रिय। तम एके झंडा हेट, एके सेवालाल गोरमाटी छो, जना कन्या भी तो मुट्ठी बांधे, ताकत बणच। आंगळी किदे, आंगळी तुट जाव। ओरे सारू, अतेर जे भी काम छ, अतेरो इतिहास मत दिटो, भीमा सतीरो इतिहास मत दिटो, चित्रास महाराजेरो इतिहास दिटो, अतरा आपण लोक छ। आपण अतरा देवेन मानाचा, याडी जगदंबान मानाचा, मर्यामान मानाचा, सेवालालेन मानाचा, रामराव बापून मानाचा, भीमा सतीन मानाचा, मानाचा नी? मानाचा, मानाचा। आपण तांडेम राचा, गामेम रानी। आपण तांडेम राचा, तांडेम भोग लगावाचा, दसराव कराचा, होळी कराचा। आपण होळी लागायचं प्रभाती, गामेर लागायचं सांज। आपण दिवाळी मांगाचा मेरा, मांगाचा मेरा के? आज मांगोच कोई मेरा? गामे मेरा मांगच काई? गामे होळी करच काई? गामे पोळा करच काई? गामे भोग लगाडच काई? आपण संस्कृती अलग छ। पण ढोल रोज तो आपण संस्कृती अलग छ। आपण संस्कृती बचेन चाय। संस्कृती बचारे कोनी आपण। कर्नाटक माई, कन्नडा ताई, कन्नडा मातृभाषा, कन्नडा आपण मातृभाषा छ। ओरे जोतेगे ओर सोबत आपण वाते बोले चा, आपण बोले चा, बोले चाय नी? बोले चा, बोले चाय नी? तम बोलियो तो छोरा बोलिए, तम न बोलियो छोरा कती बोलिए? अब छोरा दसरा काई मालम? तू केवूं लागिये? ओन होळी काई मालम? तू केवूं लागिये? वाया काई मालम? वाया डाल तो डाल। दादा कोनी? वाया डाल दादा के? म्हणून पियायची काही? ये जे संस्कृती आपणी बचाई जाव। आपणो लेंगी, आपणो आसो घाघरा, आपणी घुघरी, आपणी टोपली, हे शे बचेन जाव। वो कना बचिये? आपण घाल्या तो बचिये, आपण घाला नी, कना बचिये वो? ओरे सारू, पण आजे प्रोग्राम जाहीर छ, आंगेर वर्ष मात्र, आजच बुक, इगुत बुक मारली अध्यक्ष रे, आंगेर वर्ष। Without fail भरती नी। तम न बलाय तो भी आऊं छूं। मारो ताळ्या, जय सेवालाल भैया। न बलाय तो भी आऊं छूं। अतरा लोक भाषण नी, मन लोक 25,000 जवाब ना, मन भाषण पडत मारो। ओरे सारू, भीमा सती हो, तितरा स्वामी हो, अतरा से आपणे समाजेन दर्शन देरेचा, तम ओरे पगु पडो छो, बकरा कबूलो छो, काई बंगणी कबूलो छो, पिसा चढावो छो, तमा घरे मसाद, शांती, दुःख, से दुःख मिटेन चाय, सुख आयन चाय, घरेम शांती रेन चाय। सेवालाल महाराज, रामराव बापू, आपणे एकच संदेश, आपण गोरमाटी हो, आचो काम करो, शाळान जाओ, दुसरो खराब काम छोड दो। मन तो भरोसो छ, आपण गोरमाटी लबाडी बोलेनी। एक बार के दिने तो के दिने। बोल दिया, बोल दिया। ओर सारू, मन अतरा आनंदेरो दाड़ो छ, विशेष करन हीरालाल भियान, आज भी कोनी आवरो तो मन, आज भी कट माररो तो, पण हीरालाल भिया, भोजनाथ भिया आता बेटे, मन बलाय, ते म आयो, ओसा मन भी नमस्कार करूं। आज जे आता बंजारा निगमेती ते म्हणजे साहब मन रखन तो, आज एक मन तमे को शिकायत साकर लोक पर। मंत्री हे मन 3 वर्ष वेगे। मारे कन आओ, मोती बोलो, आता काई काई चीज को मने प्रयत्न करू छूं। मधुस्वामी मारो मित्र छ, मंत्री छ, पाणी टाकी मांगा, सीसी रोड मांगा, तब कदाई मांगना है कोनी। तब अध्यक्ष ताऊ बंदी ला, बंदी ला, नम अध्यक्ष नी दे। म सेवा भायारो एक सेवक छूं। सेवा भायारो, तमार बंजारारो सेवक छूं। काम हिये नहीं हिये। तम आताणी लखन दो, पाणी समस्या छ, रोडेर समस्या छ, सीसी रोड चावच, लखन दो, आपण प्रयत्न करा। सरकार आपणो छ, मंत्री तमारो छ, तमारो बेटा छूं, तमारो भाई छूं। आए तो मालूम पड़िये, तम ना आए तो मन काई मालूम पड़िये? मालूम पड़िये काई मने? मालूम पड़िये काई? ओर सारू तम से लखन दो मना। आता बेटो छ चंद्रा नायक, तांडा निगमेरो एमडी, जे जे सीसी रोड चावच करन देणु, करन देणु। काई केरो छूं? Order, order. CC road करन, ऑर्डर कोनी, ऑर्डर कोनी, ऑर्डर कोनी, ऑर्डर कोनी, ऑर्डर से दूर, मार भाई छूं। करन देणु, 20 ಲಕ್ಷ ಆಗಲಿ, 30 ಲಕ್ಷ ಆಗಲಿ, 50 ಆಗಲಿ, ಆ ಡಿಮಾಂಡ್ ಬಿಲ್ಕುಲ್ ಮಾಡಬೇಕು। अजी दुसरो पाणी जे वात छ, तमार जे जे भी वात छ, तमन को, मन लगताणी तम सवार प्रमाण आओ। तमार मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, भिया को ई भिया से आओ, ओरे कन आपण जावा। म तमार सोबत आऊं छूं। मारे लेटर पर लखन दूं छूं, लखन, मारे लेटर पर लखन दूं छूं। आपण डिमांड करा, मांगे तोच मळिये। आपण गोरमाटी कच, छोरा रोये तो याडी दूध परावच। छोरा रोये तो याडी दूध परावच। ना, ना, आता 5-10 मिनिट काम करच। ओर सारू, अतरा आता सुंदर आता मंदिर कर मेले तो, ये मंदिरेन, ये ट्रस्टेन, मारे वडीती, अध्यक्ष रे, मारे वडीती 3,51,000 मारे वडीती तमेन भेट। वाह, वाह, तालियां, तालियां, तालियां। 2021 साली तमारे कामे सारू आचो करो, काई चावो करो, मार कन आओ, मन भूलो मत। म तो बिदरेरो छूं, मार तो वोट वोवड़ी छे, पण सारी कर्नाटकेर जवाबदारी मो पर छे। छे नी? सारी कर्नाटकेर जवाबदारी मो पर छे, 6 कोटी जवाबदारी मो पर छे, ओम सेवालालेर जवाबदारी मो पर छे, सेवा भायारी गावडी डंगरेर जवाबदारी मो पर छे। हाँ? भीमा सती शेर छे, सेवालाल छे, भीमा सती शेर छे, तमार कृपाती मन खातो पुरसो छे, पशु संगोपन, गावडी ढोरूरो बकरीरो मंत्री, तम से बकरा काट नाके। म रोकेवाळो तम काटेवाळो। और मंत्री छूं मंत्री। प्राणी सेवा हे चावच। गोमाता मेरी माता कूं छूं। ओरे सारू, आता ज्यादा न बोलता। येरे अजी काई काम हिये तो, म सेक्रेटरी साहेबने विनंती करू छूं, अध्यक्षने विनंती करू छूं, तमारे पाड़े पर विकासे सारू, अभिवृद्धि। गणपती सारू, देवेर कट्टे सारू, लकन दो, समाज कल्याण काई आवच, वो लेटर दूचू, येन काई आवच, येन दूचू। तम आता सेन मार विनंती छ, रघुभिया का नाम? हीच रघुभिया। हाँ, ये। आओ। हाँ, भ्या। तमार जे डिमांड छ लकन दो, म समाज कल्याण लेटर लकन दूचू, MD दूचू, मधुस्वामी दूचू, तमारे सोबत आऊचू, जे जे काम से करते प्रयत्न करूचू, इमा शक्ती मुंडा करूचू। अब आणि तुला अन या मार भाषा थांब, केवळ बोलाती। आजे एक मारे वळती बिया कारण काई छ? मारे वळती रघुनाथजी, 2,51,000 मारे वळती देरो छू। ए, बस, टाळ्या, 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 टाळ्या। बोलता नाही। अतिशय हिरालाल भिया लायक छ, हिरालाल भिया कृपा छ। आता सोवनकोंडा कोपार माई सेवालालेर जन्म हेरो। पछे सोवनकोंडा कोपार माई हिरा भिया आचो काम करनो पूरा टीम परिसार वशेन धन्यवाद करू छू, अभिनंदन करू छू। आंगेर साथ बलाय मत बला पाऊं छू। बलाय मत बला पाऊं छू। पछे आपणे कितानी मार भाषण करू छू। मारी वाते कळी के? वाते कळी के? आरती कळी, आरती कळी कोनी? अब तमारे सोबत रमूचू होळी, होळी। वाते कळी? होळी, होळी, होळी। होळी, होळी। सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, भीमा सती की, चित्रा स्वामी की। नमस्कार, वंदनेगळू। प्रभु चव्हाण की, प्रभु चव्हाण की, सेवालाल महाराज की, बोलो बंजारा की, बोलो बंजारा की। गोर बंजारानो कुणस्थाना वगुडा लेणो, अतरा जेती येत काई कामगारीगळू येणो, करनच देमाचा, करनच देमाचा सही केना कना, आपणे प्रभु चव्हाण सर कोच, तुम्बु तुम्बु हृदयदा धन्यवादगळू केमाचा। आई 2,51,000। अतरा जेती आपणे भीमा सती याडीन 2 लाख रुपया वर स्वंत। 2,51,000, 2,51,000। 2,51,000 देरोच। 2,51,000। देखो मार गोर भाइयो, 2,51,000 रुपया देरोच। हाँ। काय बे, 2 लाख 51। 2 लाख। ए ना, काय नाही, लोक मुंडे बाबा जा रे। हाँ, हाँ। ओके, ओके, भाई। देखो, एक बात ध्यान रखो। याडी दूध पिरारो, बेबड़ा रो तो मात्रा। आज रो दूध पिरारो देखो, प्रभु चव्हाण, आपण बाय कोती, इतर किने कोती, आज तो आपलो सतो, आपणे हेम्मे हावा। आज वंदर पार्टी ती 2.5 लक्ष पैसा देरेचा, सरकार पैसा नाणी, जो कोई पैसा देरेचा, और किसान ती पैसा देरेचा, असो मंत्री आपणे जन्म कदी बणेनी। आंगेर फंक्शन मा, प्रभु चव्हाण की। प्रभु चव्हाण। अजी, बोलो प्रभु चव्हाण की। बोलो प्रभु चव्हाण की। बोलो प्रभु चव्हाण की। ई आपणो प्रभु चव्हाण निरंतर मन केलो। तारू नायक तांडी भैया, तारू नायक तांडी। ಏಕೈಕ ಮಂತ್ರಿಗಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪ್ರಭು ಚವ್ಹಾಣ್ ಸರ್ ಅವರು ಈಗ ಹೆಜ್ಜೆಯನ್ನು ಹಾಕ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಎಲ್ಲ ಮುಖಂಡರು ಸೇರಿ ಅವ್ರ ಜೊತೆ ಹೆಜ್ಜೆಯನ್ನು ಹಾಕ್ಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ಸಮಾಜದ ಬಗ್ಗೆ ಇಡೀ ರಾಜ್ಯದ ಮೂಲೆ ಮೂಲೆಗಳನ್ನು ಸುತ್ತಿ ಸಂಘಟನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಿರ್ತಕ್ಕಂಥ ಹೀರಾಲಾಲ್ ನಾಯಕ್ ಸಾಹೇಬರು ಕೂಡ ಅವ್ರ ಜೊತೆ ಇದ್ದಾರೆ. ಅವರು ಕೂಡ ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಕೇಳೋ, ಕೇಳೋ, ಕೇಳೋ.